ए वंशिका, छोड़ इन्नै, मैं आपे कर लूंगी काम। चल तू बैठ एक बार। ले वंशिका, तू बोर्नवीटा पी, तौली ठीक हो जाएगी। दिमाग का पता खुद का हाल रहे, अर बोली खल्ला डॉक्टर दूसरा खातर बनी हांडे। ओ बोले बोझड़े, के सोचण लागी? ले भर ले घूंट, इमे सपरा ना मिला रख्या। ना बेबे, इसी कोई बात कोन्या। मैं नू कहूँ थी, आधा तू पी ले और आधा मैं पी लूंगी। मरांगे तो दोनों कट्ठे मरांगे। हैं? कुछ ना बेबे, पी ले। ठीक सै तो ले। वंशिका, के हो गया? बेरा ना के हो रहा है, तड़के का जी काचा काचा हो रहा है और उल्टी पड़न लाग रही है। जी काचा हो रहा है, उल्टी? ओ बेटे, तेरी तो खुशी की बात है, दूसरा तोड़ू आण हो रहा है। आंबी ले आऊं तेरे खातर। ओ बावली त्रेड़, उस ढाल कोनी हो रहा काचा काचा जी। और की ढाल का हो रहा है? वा है ना एक पागल, उसने बेरा ना के घोल के प्या दिया, जद पाछे उल्टी पड़न लाग रही है मेरे तो। अब बोला दिमाग की लुगाई, मन्ने तेरे तै न्यू बता रखा है, बोली है, और उसका हाथ का तू पी भी गई। मन्ने मान सपरा घोल के ल्या रही हो। ना सपरा तो कोनी था, था तो किमे और ही। और तू मन्ने कती बोली मान रहा है, आधा मैं उसने पियाया था। न्यू कर फिर तो, गेर ले उल्टी, बच जाएगी ना। आज पाछे ध्यान रखिए कि के घोल के प्या देगी वा। भाभी, उल्टी पड़ै? हाँ। जी कच्चा कच्चा भी होगा? ओ बेटे, फिर तो मैं लाडू पीसे लियाऊं बाबू का। अरे सुन, रुक। अरे ओ परखू, तू याड़ै आ ना एक बार। मारिए ना। कोन्या मारती जो कोई, यो थोबड़ा ठा के कित चाल लिया तू? मेरे बाबू पर रुपये लेण जाऊं हूँ। क्या के बैरी, गर्लफ्रेंड नै किमे खवा के ल्याओगा के? हाँ, कड़े गई गर्लफ्रेंड? चुगली चापटी करण तै तो फुर्सत ना लगती मन्ने। भुंडे अलगोजे से, तू सीधा क्यूकर बोले है? भाभी नहीं कह सकता? आगे कह दिया करूंगा। अर जा कित है? बात पूरी बता के जा। मैं काका बनण आला हूँ, जा तो मेरे बाबू पर लाडू के पीसे लेके आऊं। लाडू, काका, ना मैं तो ठीक ठाक हूँ, तोड़ू पै पूछूं के सीन है। बाबू, 500 का बगा दे थोड़ा। क्यां का नाम का? तू दादा बनण आला है। अच्छा रे बेटा, यो तो तन्ने बहुत बढ़िया बात सुनाई। बीड़ी तो पाछे ही पीऊंगा, पहले मीठा लेके आ। ले। बाबू, मन्ने दे 500 के, और तू रे ना भुंडा सुनसुनिया सा। तू मन्ने नू बता, क्यों झूठी साची कहता हांड्या करे? झूठी साची के भाभी, उल्टी गेर लाग रही थी तू। फिर उल्टी गेरूं थी तो? उल्टे आदमी नू नहीं गेर सकता? अच्छा, उए उल्टी पड़ै थी तो। चला जा उरे तै, ना तो बता दूंगी तन्ने। बता भाई, किसे किसे बालक हैं, लुगाई तो उल्टी करण की भी चोर होगी। के हो गया यार, क्यों डरावे है? मैंने सोचा वो बोली ने मारा लठ में। अच्छा, एक बात बता, भुंडी शक्ल के तू इसी सी बात फैलाया करे है। की फैला दी? देख, वो के कहता हांडै है कि मैं काका बनूंगा, लाडुआं के पीसे लेकर गया है वो। कौन है? अरे वो तेरा छोटा वाला भाई है। खा लिया भाई ऋतिक ने तो। तन्ने कही के, नू बता दे। मन्ने किसे तै किम्मे ना कही। अच्छा, फिर तो मन्ने तोड़ू इसा लागे है कि उस बोले बोझड़े ने खिचड़ी बना दी। न्यू के देखे है? मैं देखण लाग रहा हूँ, तन्ने सारी बातां का ज्ञान है और फिर भी तू उस बोली खल्लो ने जूस बना बना के प्याण लाग रही है। बोला आदमी हूँ, पहले हंगा घणा होया करे और खुआ खुआ के पाल दे उसने। यार, वो बीमार है, मेरे पे कोनी देखी जाती। मैं नू सोचूं कि वो ठीक ठाक हो के और अपने घर ने चली जा और फिर अपने दोनों का ब्याह हो जाएगा। तेरे उस दिन अक्कल लागेगी कि जिस दिन तेरी छाती पे बैठ के तेरी घेटी दाबेगी ना, जब समझ में आ जाएगी तेरे बात। यार, कुछ भी हो, मैं तो उसने ठीक करके रहूंगी बस। ठीक डॉक्टरी दवाई तै होगा, तू दूर रहा कर। अच्छा ठीक सै, नू बता के खाओगा? इन भूरे भूरे हाथां तै चूरमा घोट ल्या। इब ल्याई पानी मार। यार, मैं इन दोनों ने सच्ची ही बता दूं तो। ना भाई, जिसा चाल रहा है, चलने दे। इब नू आडा आडा देखे जागा, अक किमे बोला भी गा? वो बोलण ने जी ना करदा। और तू सुथरी इतनी लागे तू, बस देखे जाऊं। रहण दे। घणी सुथरी लागे, माँ की सूं लाडो। अर मैं तो है ना कसूता राजी हो गया था काल। किस बात पे? अक मेरी बहू का आंधी खाण ने जी करे। तू इन बातां ने तो रहण दे, वा जो तेरी ढब्बण है ना, उसते दूर रह्या कर, मन्ने उस पर कती भी भरोसा नहीं है। के यार, सारे रोमांस की इसी तिसी कर दी, ये बीच में वा कित तै आगी आड़े? लाडू, तू मेरी बात का बुरा ना माने, तू मेरी बात समझ। के समझूं? एक तो तू पहले से कैरेक्टर लेस है, ऊपर ते दो छोरी घर में जवान है। दोनों जवान कौन? एक तो वा राणी रही, एक मैं रही। अरे तू तो टोटका है जमा। तने एक बात बताऊं तोड़ू, जब तै वा छोरी घर नै आई है ना, तू हद तै ज्यादा मीठा बोलण लाग गया। कदे कदे तो मन्ने ऐसा शक होवै है अक मेरे शुगर ना हो जा। एक बात बताऊं लुगाई, तन्ने मेरे प्यार पर जमा भरोसा कोन्या। भरोसा कोन्या? भरोसा आले तन्ने काम ही नहीं कर रखे। बता के जरूरत थी और दूसरी छोरी उरे लेके आने की? एक दो बार पहले गलती की होगी, सारी उम्र डंडा रखेगी फिर? असल में तेरा खोट ना है, किसे ने सही कही है, अगर कोई किसे तै सच्चा प्यार करे ने, उसने उस प्यार की कदर ए ना होया करदी। जब तू ये फिल्मी बात करे है ना, मेरी शक की सुई और तेज घूमण लग जाए है। तने एक कहावत सुनी है? के? गधे की आंख में घालेगी अक मरी फोड़ेगा। लुगाई की एक बार तारीफ कर दे, मेरे साले की सर पे बैठ जाई। बाहर दे। बस, खिंड गए तेरे लाडू के भोरे भोरे। इब तक तो इतना मीठा मीठा बोला था। भुंडे थोबड़े आली। जाए टिकड़े घाल ले। ताऊ राम राम। राम राम बेटा। ले सरक ले माड़ा सा। ले भाई। ताऊ राम राम। अरे राम राम बेटा। सरकिए थोड़ा सा। ले भाई। राम राम। राम राम बेटा। सरक ले ताऊ थोड़ा। अरे ओ बळदो, और कोई भी आणा रह रहा है के? ना ताऊ, सारे आ लिए, बैठ जा। बैठूं थारे गोड्यां में, राम राम करे गए, सरकाए गए, कड़ी बैठने की जगह भी छोड़ी है। ओ लो रे माड़े माड़े परां ने। आ ताऊ बैठ। हाँ, ये बताओ, राम राम ए बेचण आ रहे हो, अक किमे काम भी है? काम तो इसा ताऊ, बस छोटी ही पेमेंट सी अटक रही है। जै कर देगा तो छोक ल्याए मुरगड़ी। हैं? पेमेंट क्यां की? थोड़ा ड्रामा सा करके गए थे ताऊ थारे घरां। ओ तेरे ससुरे, म्हारे घरां ड्रामा करके गए, म्हारे पेमेंट मांगो। वो ड्रामा नहीं ताऊ। और कौन सा? डॉक्टर की एक्टिंग का झोटा सा बिठा के गए थे। अच्छा, तू ए सै जो कल म्हारी म्हैंस के उल्टा सुआ ला गया था, कहवै थी बहू मेरे तै। ताऊ, सुआ तो कोए और ला गया होगा। हम तो तेरे छोरे के कहण पे थारे घरां एक्टिंग करण आए थे, अर तेरी दोनों बहुआं में तै एक ने पागल घोषित करण आए थे, अर वा हमने दी कर। अर नू पूछ ताऊ, इब थारा छोरा ने करी के म्हारे गेल? पूछ ताऊ, पूछ। तू पूछ तो ताऊ। कोनी पूछदा। फिर हम बतावांगे। बता फिर। ना तो करी पेमेंट, अर ऊपर तै चुतड़ा मारी लात, इसका तो गुमड़ा भी लिकड़ आया। इब ताऊ नू बता दे, तू पीसे देगा के लात मार काढेगा? बेटा, काम तो तम लाते खाण के कर रहे हो, फिर थारा ताऊ सांगे सुंगे के रुपये रख्या करदा। बताओ थारी कितनी पेमेंट सै? नू सै तो 250 रुपये ताऊ, पर तू अपना माणस है, 200 दे दे। ले निकम्म्यो, 500 रुपये ले जाओ, एक छोरा गुमड़ा खातर मलम मलम ले जियो। धन्यवाद ताऊ तेरा। बाकी तने एक बात बताऊं, सांगी सूंगी नहीं कहा करदे, यारां ने कलाकार कहा करें। अच्छा, ओ भाई, अमिताभ बच्चन के औलादो, चले जाओ थाम आड़े तै। ठीक सै ताऊ। अर नू करियो, इस कच्छा आला छोरा तै 100 रुपया कच्छा दुआ ले जियो, सारा पाछा दिखण लाग रहा है का। छोरा तो भाई माणस मरण के काम कर रहा है, अर मन्ने तो इसा लागे है कदे बसा बसा ढूंढ उजड़ जा। बहू तै पूछूं अक छोरे तै पूछूं, मन्ने तो बहू ए समझदार लागे है, इसे तै पूछ लेता। वंशिका ए। हाँ बाबू। ए बेटी, एक बखोरा पाणी का ले आइए। ले आई। ले बाबू। बैठ बेटी आड़े। हाँ बाबू, के कहा था? हाय बेटी, या छोरी अपणे इतने दिन तै रहवै है, तने नू भी पूछी है या कौन सै? के पूछूं बाबू, तोड़ू ने सारी बात बता तो रखी है। माँ बाबू तो इसके सै नहीं और दिमाग इसका सरक रहा है। और बाबू, इसका एक काका है, वो रह बाहर, जब आओगा अपने ने ले जाएगा, ना तो इतना उरा है ही, खाती रहेगी दो रोटी, अपना के ले है। अच्छा ए, बस तने इतना ही बेरा है? हाँ, के बात बाबू, तू क्यूकर पूछा आज? पहले तो कोनी पूछी तन्ने। कुछ ना बेटी, कर ले तू काम। ठीक सै बाबू। ए बेटी सुन। हाँ बाबू। एक बै छोरी ने खंदा उरां ने। खन्ना हो बाबू। छोरा तो करड़ी आला सेट कर रहा भाई, छोरी तै और पूछ ल्यूं। हाँ बाबू, सुणा, के कह था? हाय बेटी, मैं न्यू पूछूं था, तोड़ू घर तेरा के रिश्ता है? बाबू, तू मेरे ते एक बात बता, थारे घर में तम सारे आदमी इकट्ठे बैठ के एक दूसरे ते बात कोनी करा करो के? हाय बेटी, या बात क्यूकर कह है? और तन्ने इब लग न्यूए नी बेरा पाट्या अक तोड़ू घर मेरा रिश्ता के है? कोई बात ना बेटी, इब बता दे, इब कौन सी पछेत होगी? मैं सूं तेरे छोरे की बहू। हैं? थमने ब्याह कद करया बेटी? बाबू, इब्बे ब्याह कोनी करया, इब्बे हम लिव इन में रह हैं। जिब या वंशिका ठीक होके अपने घर नै चली जागी, फेर हम ब्याह कर लेंगे। वंशिका के हो रहा है? उसका 2 साल तै इलाज चाल रहा है, तन्ने न्यूए नी बेरा उसका हो के रहा है? 2 साल तै? और के? और सुण बाबू, डॉक्टर नू कह था, इस खातर संजीवनी बूटी मंगवाणी पड़ेगी बाहर तै, और 1 साल पाछे वो आवेगी, जब जाके इसका आराम लागेगा। बात सुण बेटी, संजीवनी बूटी ल्याया था हनुमान, जब लक्ष्मण मूर्छित होया था। बाकी मैं तेरे तै कहणा तो चाहूँ नी था, वंशिका हमरा छोरे की बहू, आधे गाम नै जनेत में ले गया था। बाबू, क्यूं बंडल मारण लाग रहा है? तोड़ू नै मेरे तै एक एक बात बता रखी है। अक या किराएदारणी थी, किराए पै आई थी, फेर इसका आदमी मर गया, या बोळी होगी, बोळी होके तोड़ू के पाछा लाग ली। बेटी, तेरी आंखां पे बंध रही है पट्टी। बोळी वा नी, बोळी तू बणा राखी है म्हारे छोरे नै। अर मैं हूँ चौधरी आदमी, होक्के की नाई पकड़ के कहूँ, वंशिका म्हारे छोरे की बहू है। बाबू, या के बात कह दी? मेरे तो पायां नीचे की धरती सरक गई या बात सुण के। बेटी, या बात सुण के नै मैं भी हाल गया था, अर मैं मानूं हूँ म्हारे छोरे की गलती है, उसने माणस मरे बरगा काम कर रखा है। हाथ जोड़ूं बेटी मैं तेरे आगे, म्हारे बसे बसाए ढूंढ नै ना पाड़े। कहवै तो तेरे पां में खंडका धरूं। ना बाबू, यो याड़ै ही अच्छा लागै है। ओ रानी, इब तू राजी हो जा, इब अपणा तौळा ए ब्याह हो जाएगा। पूछ क्यां तै, संजीवनी दिल्ली आली। रो क्यां तै रानी तू? एक बात बताऊं तोड़ू, मन्नै बेरा पट गया, संजीवनी हनुमान लेके आया था। रामायण देख ली होगी। रामायण तो तन्ने बना रखी है साले कुत्ते। एक बार तो सोच लेता मेरे बारे में, के बीतेगी मेरे ऊपर। तन्ने जिंदगी झंड कर दी मेरी। एक बार तो बता देता मेरा ब्याह हो रहा है। मेरे बारे में भी सोच लेता है यार। तू घरां आई एकदम तै, तन्ने न्यू कह दी मैं प्यार करूं, इब मैं बता के कहूं, मैं तो डर गया एकदम। एक कान्नी लुगाई, एक कान्नी गर्लफ्रेंड, बता के बोलूं मैं? तो तू बता दे, मेरे धोरै और के चारा था? फिर भी मन्ने तू अपणे घरां राखी, झूठ सच बोल के जो भी है। तोड़ू, मन्ने तेरे तै सारी बात बता रखी थी, किस तरह बचपन में मेरे माँ बाप छोड़ के चले गए थे, फिर तेरे पे विश्वास होया था बड़ी मुश्किल तै, तू भी बीच में चला गया। अर इब देख ले, इब तू मिला तो के हो गया। अर सुण तोड़ू, मैं तेरा परिवार उजाड़न कोनी आई। जे मन्ने बेरा होता तेरा ब्याह हो रहा है, तो मैं आऊँ भी कोनी यार। राख अपनी फैमिली ने खुश तू। कित जाओगी? तेरा इतना पूछण का हक कोनी तोड़ू। वंशिका, मन्ने माफ कर दे, मन्ने बेरा कोन था तेरी और तोड़ू की शादी हो रही है। बेरा होता तो मैं कदे कोनी आती आड़े। बहुत बड़ी गलती होगी, और उसने बताई भी कुछ कोनी मेरे तै। गलती तेरी थोड़ी ना है, गलती तो तोड़ू की है। उसकी भी गलती कोना, सिचुएशन इसी हो रही थी, वो भी के कहता। बाकी एक बात बताऊं वंशिका, तू बहुत किस्मत आली है जो तन्ने तोड़ू जिसा पति मिल रहा है। इतना ही अच्छा लागे तो अपने पल्लू को बांध के ले जा। ना बेबे, मैं तेरा घर उजाड़ के अपना नहीं बसा सकती। तोड़ू तेरा था, तेरा ही रहेगा। जाओगी कित? है कोई ठिकाणा? उरे बैठ। मन्ने थारे दोनों की सारी बात सुन ली और मन्ने नू भी बेरा लग गया, थम एक दूसरे बिना कोनी रह सकते। और मन्ने नू भी बेरा है, तू उरे तै जाके मरेगी, तेरे धोरै इसके अलावा कोई भी चारा कोनी। इसतै अच्छा तू उरे ही रह। और जब तू 15 दिन तै उरे रहण लाग रही, मेरे तै भी किमे फर्क कोन पड़या, तो इब आगे के फर्क पड़ेगा? और तू चिंता ना करे, एक रोटी ना आधी आधी करके बांट ल्यांगे।